इरशाद रब्बानी आहे त रुगो साबरनि खे ई अणखुट बदिलो न वेंदो। इब्तिदा मालिक के नाले सां दिल दिलनि जा राज़ बहितर ॼाणींदो आहे। अस्सलाम वालेकुम एवरीवन। जीअं असांजो जो टॉपिक आहे इस्लामियात जा MCQs प्लस में जेको आहे सवाल जवाब ऐं मुख़्तसिर पॉइंट ऑफ व्यू या वन लाइनर असां करे बयानु करण जी कोशिशि कंदासीं। असांजो आहे सही जवाब ते टिक जो निशान लॻायो। अल्लाह ताला बेहिसाब सवाबु ॾींदो कंहिंखे, सब्र कंदड़नि खे। ठीकु आहे, इहा आहे त हिकिड़ो तर्जुमो बि आहे त अल्लाह ताला सब्र कंदड़नि खे बेहिसाब सवाबु अता कंदो। ठीकु आहे, नमाज़ पढ़ंदड़नि खे बि सवाबु मिलंदो, पर बेहिसाब जो सवाबु मिलंदो उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु सब्र कंदड़नि ते आहे। असां अक्सर छा कंदा आहियूं, सब्र न कंदा आहियूं। काई तकलीफ़ ईंदी आहे त असां पंहिंजे आपे मां निकिरी वेंदा आहियूं। असांखे सब्र करणु घुरिजे। क़ुर शरीफ़ में काफ़ी जॻहनि ते ऐं हदीसनि में पिणु काफ़ी जॻहनि ते इहो अचे थो त तव्हां सब्र कयो ऐं सब्र कंदड़नि खे अल्लाह ताला बेहिसाब अणखुट जेको आहे सवाबु अता कंदो ऐं उनजो बदिलो अता कंदो। उन पोइ आहे ताइफ़ वारनि पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे छा कयो हुयो, कहिड़ी तकलीफ़ आनी हुयूं, रतो रत कयो हुयो। इहो असांजो जवाबु आहे, रतो रत कयो हुयो। ऐं हिन में ऑप्शन में अचे थो इज़त ऐं एतिराम ॾिनो, नबी करे मञियो, या रतो रत कयो, या खाधो खारायो, कुझु बि न कयो हो, रतो रत कयो हुयो, तकलीफ़ूं ॾिनियूं हुयूं नबी साईं। नंबर 3 आहे ताइफ़ वारनि जे ईज़ाइण ते पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उन्हनि लाइ दुआ कई हुई। कहिड़ी दुआ कई हुई? उन लाइ दुआ कई त ए अल्लाह इन्हनि खे हिदायत फरमाए। छो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन रहमत लिल आलमीन आहिनि। उहे कंहिंखे बदुआ न ॾींदा हुआ, हर कंहिंजे लाइ दुआ घुरंदा हुआ। जेकॾहिं कोई तकलीफ़ बि ॾींदो हुओ या कोई ईज़ाईंदो हुओ त उन्हनि जे लाइ बि दुआ घुरंदा हुआ त हिदायत जे लाइ दुआ घुरंदा हुआ त उन्हनि खे चल मालिक साईं हिदायत नसीब फरमाए। बेशक अल्लाह ताला गॾु आहे, कंहिंसां गॾु आहे? सब्र करण वारनि सां। अल्लाह ताला सब्र करण सां गॾु आहे, नमाज़ पढ़ण वारनि सां बि न आहे। ठीकु आहे, शुकुर करण वारनि सां बि न आहे, रोज़ेदारनि सां बि न आहे एतिरो जेतिरो बेशक जो क़ुर शरीफ़ आयत जो तर्जुमो आहे। बेशक अल्लाह ताला गॾु आहे कंहिंसां? सब्र करण वारनि सां। सब्र जी माना आहे पंहिंजो पाण खे क़ाबू में रखणु या पंहिंजे पाण ते कंट्रोल करणु ऐं रोके रखणु। ठीकु आहे, उन पोइ अचे थो नंबर 2 में आहे ज़िंदगी में पेश ईंदड़ तकलीफ़ुनि ऐं मुश्किलातुनि खे बुर्दबारीअ सां बर्दाश्त करणु घुरिजे। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे उसद उसनाम असांखे सबक़ु मिले थो त अज़ीम मक़सद जे हासिलु करण लाइ सब्र लाज़मी आहे। माना त सब्र जो असांखे वधि में वधि ताक़ीद कई वई आहे। सब्र ऐं तहमुल सां मुसीबतुनि में आसानी थी पवंदी आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे 23 सालनि जे मुख़्तसिर जिदोजहद में पूरे जज़ीरा अरब में तौहीद जो नूर चिमकणु लॻो। सब्र ऐं तहमुल जो मफ़हूम आहे कंहिं शइ खे बर्दाश्त न करणु। हाणे इहो त ग़लति ॻाल्हि आहे, हर शइ खे बर्दाश्त करिणो आहे। सब्र जी माना आहे बर्दाश्त करणु, इहो माना पहिरियों असांजो जवाबु ग़लति थी वियो। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मकी ज़िंदगीअ में निहायत सब्र ऐं तहमुल जो मुज़ाहिरो कयो। इहो बिल्कुलु सही आहे, सब्र ऐं तहमुल ऐं इख़्तियार कयो हुयो। सब्र ऐं तहमुल करण सां सवाबु मिले थो, बिल्कुलु सही ॻाल्हि आहे, सवाबु मिलंदो आहे। हज़रत हमज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु खे मके में शहीद कयो वियो, इहा ग़लति ॻाल्हि आहे। दीन जी सरबरंदीअ लाइ कोशिश दौरान ईंदड़ तकलीफ़ुनि खे बर्दाश्त करण खे शुकुर चइबो आहे, इहा ग़लति ॻाल्हि आहे। उनखे सब्र चइबो आहे, इहा सब्र जी डेफिनेशन आहे। सब्र जी लफ़्ज़ी माना आहे पंहिंजे पाण खे क़ाबूअ में रखणु। तहमुल जी लफ़्ज़ी माना आहे बार खणणु। अल्लाह ताला सब्र कंदड़नि सां गॾु आहे। जेके सब्र कंदा आहिनि उन्हनि खे बेशुमार सवाबु मिलंदो। इन सां जो असांजो टॉपिक मुख़्तसिर पूरो थियो ऐं ॿिए लेक्चर में असां कोशिशि कंदासीं त घणा लेक्चर हल कयूं। जेके असांखे लेक्चर सम्झ में अचनि था त लाइक कंदा, कमेंट कंदा ऐं शेयर कंदा